नमस्कार मित्र लोग, आज हमनी के एगो ऐसन मुद्दा पर बात करे जा रहल बानी जा जवन बहुत आम बा, फिर भी बहुत कम लोग यह बारे में खुल के बात करेला। रौरा में से बहुते लोग एकरा के महसूस करत होखी बाकिरी समझे में असमर्थ बानी की ई कहा ई मध्य जीवन संकट आ डिप्रेशन के बारे में बा। कबोक वो ऐसन लागेला कि जिंदगी रुक गयल बा, मन हमेशा थकान महसूस करेला, दिल के कुछ करे के मन ना लागेला, सब कुछ बेमतलब लागेला, छोट छोट बात भी हमनी के परेशान करेला। यह तब होला जब हमनी के मानसिक रूप से थक जानी जा भीतर से टूटे लगे नी जा। अगर रौरा भी ये सब महसूस कर रहल बानी त अब अंदाजा लगावे के जरूरत नहीं खे, काहे कि मेडविकी के एम आई डिप्रेस्ड कैलकुलेटर रौरा के मदद कर सकेला। ई एगो सरल अवुरी भरोसेमंद तरीका बा ई जाने के कि जवना चरण से आप गुजरतानी उस सिर्फ थकान हा की डिप्रेशन के निशानी। ई कैलकुलेटर के इस्तेमाल बहुत आसान बा, बस कुछ सवाल के जवाब दी तुरते अपना मानसिक स्वास्थ्य के बारे में पता लगाई। डिस्क्रिप्शन में दिहल लिंक पर क्लिक करी जरूर आजमाई। अगर रौरा ई वीडियो मददगार लागल त लाइक, शेयर सब्सक्राइब जरूर करी। शायद रौरा कवनो दोस्त भा रिश्तेदार के भी एकर जरूरत बा। अब एगो आम समस्या के बात कइल जाव जवना के सामना आजकल लाखों लोग कर रहल बा, मध्य जीवन संकट। ई उ समय ह जब आदमी के लागेला कि जिंदगी एके जगह बा, कवनो रोमांचक बात नइखे बचल, ओकर लक्ष्य अधूरा लागेला, आत्मविश्वास कम होखे लागेला। यही समय डिप्रेशन अक्सर धीरे धीरे बसे लागेला। लेकिन डिप्रेशन के मतलब ये नइखे कि आप कमजोर बानी, इ त सिर्फ स्वास्थ्य के एगो स्थिति हा। सही समय पर एकर पहचान इलाज भी बहुत जरूरी बा। मेडविकी के ई कैलकुलेटर पहला छोट बाकिर बहुते महत्वपूर्ण कदम हो सकेला। त दोस्त लोग, अगर रौरा भी अक्सर दुखी महसूस होखेनी, काम करे के मन ना करे, जिंदगी नीरस लागत होखे, त एकरा के नजरअंदाज मत करी, काहे कि कई बेर त बस एगो छोट शुरुआत से बहुते राहत मिल सकेला।